बड़े हजरत मौलाना मोहम्मद इलियास रहमतुल्लाह फरमाया करते, इसमें कोई शक नहीं कि दीन वही जो अल्लाह की नबी लेकर के आए, जो कुरान और सुन्नत में, उसी को जिंदा करना है। लेकिन हर जमाने में उस दीन को जिंदा करने के लिए अल्लाह ने कुछ बंदों को मुंतखब किया है। क्या किया है? तो इस जमाने में जो हम यहाँ बैठे हुए सब, ये बरकत है किसकी? मौलाना मोहम्मद इलियास रहमतुल्लाह अलैह को अल्लाह ने इसके लिए इंतखाब किया, उनके जरिए से तजदीद हुआ है। मुजद्दिद जो है वो अपना कोई नहीं ले आता है, वो सब कुछ वही जो पहले अल्लाह के नबी लेके आए, जब कमजोर हो गया, ओझल हो गया, नजर नहीं आ रहा, उसको सामने लाते। तो हजरत फरमाया करते थे कि मुझे अपने कारकुनों पे खतरा है। कौन फरमाया करते? मौलाना मोहम्मद इलियास रहमतुल्लाह अलैह। तो ये सारे उनके कारकुन है ना, मर्द औरत जितनी भी है। मुझे अपने कारकुनों पे खतरा लग रहा है, खतरा मुझे लग रहा है कि आइंदा जाके काम न हो रहा हो और मेरे कारकुन बड़े खुश हो के काम हो रहा है, काम न कर रहे हो और समझे कि काम कर रहे हैं। फरमाए काम 6 बातें, काम है, मुबारक काम है, नाम तो बहुत याद है, काम किया है वो काम है। तो काम ये 6 बातें है। क्या बात है? हमारी दावत किसकी? 6 बातों। मेहनत किस पर है? 6 बातों पर। इन 6 बातों को पैदा रहा कि सारा काम आसान है। शर्म की बात है, लेकिन क्या करे, इसके बगैर समझ में नहीं आता। एक इंसान को अपने जात में भी, अपने घर में भी कितनी चीजों की जरूरत है, लेकिन किसी मालदार मुल्क में जा करके, किसी मालदार शहर में जा करके जब वहां मजदूरी कारोबार करते हैं ना, तो घर वहां से क्या बेचते हैं? पैसे। क्या बेचते हैं भाई? पीछे वाले क्या कहते हैं? क्या बेचो भाई, घर में तो क्या आटे की जरूरत है, नमक की जरूरत है, मिर्च की जरूरत है, धनिया नहीं है, सब्जी नहीं है, अब वहां से पैसे भेज रहे, अल्लाह को हिदायत दे दे। तो सब कहते हैं कि आपको मेरे ख्याल में दिमाग में कुछ हुआ है, ये पैसे जो भेज रहे ये सब कुछ है। क्या है? गलत है, लेकिन जिन बना हुआ है। बना हुआ है नहीं बना हुआ है, वो सब कुछ किस लिए होता है? किसके लिए तो होता है कि जाओ दुकान में सब कुछ खरीदो। ये 6 बातें क्या है? ये 6 बातें वो है जो एक इंसान की जिंदगी में आ जाए तो सारा काम आसान है, सब कुछ आ जाएगा। और फिर मौलाना यूसुफ रहमतुल्लाह फरमाया करते थे कि ये जो काम दुनिया में मशहूर हो गया मुख्तलिफ नामों से और बगैर तहकीक हम भी बोल रहे हैं, हम क्या चाहते इससे? फरमाए इस काम से हम ये चाहते हैं कि जितनी दुनिया में मुसलमान मर्द औरत है इस वक्त, अल्लाह का शुक्र है अरबों के हिसाब से कितने हैं, हर मुसलमान मर्द औरत 24 घंटे की जिंदगी में अपने मर्जी छोड़ दे, जी चाही छोड़ दे, 24 घंटे की जिंदगी में, सिर्फ तहज्जुद में नहीं, मुसल्ले पर नहीं, 24 घंटे की जिंदगी में अहकामात के पाबंद बन के जिंदगी गुजारे, बस ये चाहते हैं। तो हजरत ने फरमाया कि ये 6 बातें इसका जरिया है। दुनिया दारुल असबाब है ना, अच्छा वहां असबाब इनकार न करो, असबाब की, असबाब से होने का कहो, असबाब का इनकार न करो। क्या असबाब आजाद नहीं है? असबाब हुक्म इलाही के ताबे है। तो इसके लिए 6 बातें जरिया है, सबब है। अगर 6 बातें पैदा हो जाए तो जितने अहकामात नफ्स के खिलाफ है उसमें भी चलना आ जाएगा, जो नफ्स के मुआफिक उसमें भी चलना आ जाएगा। अहकामात पर चलने में दुनिया के नुकसान दिखाई दे रहे कि अल्लाह का हुक्म पूरा करूंगा तो कुर्सी हाथ से निकल जाए, कि निकल लो, कुर्सी क्या चीज है, तख्त क्या होता है, ये हुक्म पूरा करूंगा तो तकलीफ होगी मुझे, क्यों होने दो, ये तो है तकलीफ के लिए, इंशाल्लाह हमेशा की राहतें होगी। फिर भाई 6 बातें पैदा हो जाए। हजरत फरमाया करते थे कि 6 बातें जिस तरह लोग समझते हैं और बताते उससे ये बात पैदा नहीं होगी जो हम चाहते हैं। जिस तरह लोग ने समझा है, जिस तरह लोग बयान करते हैं, हर एक अपना अपना बयान होता है, वमा अलैना इल्लल बयान, जिसने जो समझा है। हजरत ने फरमाया कि जिस तरह हमने समझा है और जिस तरह हम बताते हैं, अल्लाह करे कि हम सब तहकीक करें अपने बड़ों से, हम अपने बड़ों से तहकीक करें कि हमारे बड़ों ने क्या समझा, एक चीज को नहीं कुल को। वो तो हजरत ने पूरी जिंदगी 6 बातों को बयान किया है। अल्लाह पाक तौफीक दे, बड़ों से मालूम करे। रोजाना बोलते थे, घंटों बोलने का दौरानिया बनता है, 8 घंटे तकरीबन तो आम है। लिखने वालों ने, हजरत के जो साथी थे उन्हें लिखा, वो आज भी मौजूद है कि मैंने एक दिन में मौलाना मोहम्मद यूसुफ रहमतुल्लाह अलैह के 5 बयानात सुने थे। कितने बयानात? और 5 बयानात में से एक 5.5 घंटे का था। वो सुनने वाले शायद फरिश्ते होंगे मेरे ख्याल में, हम तो नहीं है। शैतानी धोखा है कि उम्मत कमजोर है, गाड़ी चलाने के लिए उम्मत कमजोर नहीं। कराची में बैठ जाते हैं माशाल्लाह और गिलगित तक गाड़ी चलाते हैं और बड़े खुश है कि ये कमजोर नहीं है। चौकीदारी के लिए डंडा लेकर के सारी रात खड़े रहते हैं, उम्मत कमजोर नहीं है। और जब दीन के बात सुनने की तालीम बैठाओ तो उम्मत कमजोर है। मगरिब के बाद तो कहते हैं खैर उम्मत है, सबसे बेहतरीन उम्मत है, अमल के दौरान सबसे कमजोर हो गया। क्या हो गया कमजोर? अब फिर उसके लिए अल्लाह ही माफ करे, कुरान की आयत भी पढ़ते हैं, अपना माना मफहूम बना करके गलत तशरीह करते हैं। उम्मत के अंदर इस्तेदाद मौजूद है, बस दुआ करो जी लग जाए। क्या लग जाए भाई? दिल लग जाए। तो हज़रत ने घंटों बयान किया है। अब घंटों के लिए तो मेरे ख्याल में वो घड़ी भी तेज चल रही है, आगे और भी बहुत से काम है। मैं मुख्तसर कर देता हूँ, दुआ करो अल्लाह बरकत दे दे। तो 6 बातों में सबसे पहली ये सिफात, ये तकरीर नहीं है, ये अंदर पैदा हो जाए।
ایک صفت ہوتا ہے. سب سے پہلی صفت ایمان ہے, اور ایمان اللہ کا شکر ہے موجود ہے, سب مومن مومنات جمع ہے. تو پھر ایمان سیکھنے کا کیا معنی ہے کہ اللہ کا شکر ہے موجود ہے, لیکن وہ ایمان چاہیے جو دین پہ چلا سکے. مفتی صاحب رحمۃ اللہ علیہ ہمیشہ یہاں بھی کئی دفعہ بیان کیا ہے, ہر اجتماع میں بیان کرتے تھے مفتی الدین صاحب رحمۃ اللہ علیہ کہ دیکھو بھائی یہ مغالطہ کی ایمان نہیں, ایمان ہے. ہم بھی کہہ رہے ہیں, اللہ بھی فرما رہا ہے, کہتے قرآن میں ہے یا ایھا الذین آمنوا آمنوا باللہ ورسولہ, یا ایھا الذین کفروا نہیں ہے. پھر اس میں کہا کہ بھائی سمجھنے کے لیے آسان تعبیر بتاتا ہوں. یہاں جو تعبیر بتائی وہ بہت سخت ہے, شاید برداشت بھی نہ کر سکوں, وہ آسان بتاتا ہوں. مجھے کراچی کے اجتماع میں فرمایا کہ اس کا آسان تعبیر یوں سمجھو کہ اللہ پاک فرما رہا ہے یا ایھا الذین آمنوا, او پاکستانی ایمان والو. یہ آمنو کا لفظ آ گیا نا کہ ایمان, کون سی ایمان والو؟ پاکستانی ایمان والو. آمنوا باللہ ورسولہ, وہ مدینی والی ایمان سیکھو. کون سی ایمان سیکھو؟ مدینے میں کون تھے؟ صحابہ. ہمارے پہلا نمبر وہ ہے, میاں جی والا کلمہ نہیں ہے, وہ صحابہ والا کلمہ, وہ پہلا نمبر ہے. وہ آ گیا تو پہلا نمبر آ گیا, وہ نہیں ہے قیمتی کلمہ ہے, انشاءاللہ کسی وقت جہنم سے نکالے گا, لیکن یہ پہلا نمبر وہ نہیں ہے. تو حضرت نے فرمایا کہ دیکھو الفاظ پہ قناعت نہ کرو, الفاظ کے حقائق ہوتے, حقیقت سامنے ہو تو انشاءاللہ پھر گھنٹوں سنیں گی بھی, گھنٹوں کہیں گی بھی, پھر کریں گی بھی, روئیں گی بھی. اور اگر حقیقت سامنے نہ ہو تو جب تک الفاظ یاد نہ ہو تو بڑے زور لگاتے کہ امیر صاحب دعا کرو, زبان چالو نہیں ہو رہا ہے. کیا نہیں ہو رہا ہے؟ بول نہیں سکتا ہوں. اور جب زبان چالو ہو کے ایک دفعہ اعلان کر لیا, 5-6 دفعہ بیان کر لیا, دھوکہ لگی کہ الحمدللہ دخلت الجنہ, کیا ہو گیا بھائی؟ اس کے بعد پھر وہ دعوت نہیں دیتے. اور اگر دعوت دیتے میری طرح ممبر پر بیٹھ جائے تو اپنے آپ سے غافل ہو کر لوگوں کو ٹھیک کر رہے, نہ لوگ ٹھیک ہو رہے نہ میں ٹھیک ہو رہا ہوں. اس لیے ہوتا ہے کہ الفاظ ان کو یاد ہے, رٹے ہوئے الفاظ ہے, تقریر یاد کر دیا ہے, وہ بھی دعا کرو صحیح ہو جائے, ورنہ ایران توران کے قصے سناتے, اسرائیلیت سارے بیان کرتے ہیں. تو حقیقت کیا ہے؟ پہلا نمبر لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ, یہ کلمہ ایمان ہے, یہ کلمہ اخلاص ہے, یہ کلمہ تقوی ہے. ایمان کی جگہ دل ہے, اخلاص کی جگہ دل ہے, تقوی کی جگہ دل ہے, توحید کی جگہ لاؤڈ اسپیکر نہیں دل ہے. اب کلمہ تو ہم نے پڑھ لیا, اللہ کا شکر ہے, پاکستانی مسلمان سب میں, پاکستانی ایمان والے, آگے کہاں جانا ہے؟ حضرت فرماتے اس کلمے میں اپنی یقین ٹھیک کرنے کا مطالبہ ہے مجھ سے بھی اور آپ سے, مرد اور سب سے, کہ اپنا یقین ٹھیک کرو, یقین بدل جائے, نیت ٹھیک کرو کہ ہر عمل میں کوئی غرض نہ ہو اللہ کی رضا کے علاوہ. زندگی ٹھیک کرو, سر سے لے کر پیر کے ناخن تک مشین ہر جگہ قرآن سنت کے مطابق استعمال ہو جائے. بھئی یہ آگئی ہے تو پہلا نمبر آگئی. لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ میں اپنے یقین, اپنے جذبے, اپنے طریقے بدلنے کا مطالبہ ہے. فضیلت صرف یقین کی تبدیلی پر ہی, جو سب سے پہلا مطالبہ, اگر یقین بدل گیا اللہ خوش ہو کر, راضی ہو کر اس دنیا سے کئی گنا بڑی جنت عطا فرمائیں گے ہمیشہ ہمیشہ. کتنی جنت؟ دنیا سے سینکڑوں, ہزاروں, لاکھوں, کروڑوں گنا بڑی جنت ملے گی بقدر ایمان. اور فی کس ملے گی, فی جوڑا نہیں ہے. اتنی بڑی جنت اللہ ہر ایک کو الگ الگ دیں گے, مرد کو الگ, عورت کو الگ, بقدر ایمان. زمین آسمان سے سینکڑوں, ہزاروں, لاکھوں, کروڑوں گنا بڑی جنت ملے گی. اور کتنے دنوں کے لیے؟ ہمیشہ ہمیشہ کے لیے. کیا ہوگا؟ جو چاہو گے, جتنا چاہو گے, جس وقت چاہو گے. دنیا میں کیا ملے گا اس یقین پر, اگر وہ یقین آ جائے, جس کو سیکھنا ہے اور اس کے ہم مکلف ہے, پوچھا جائے گا ہم سے. یہ نہیں ہوتا کہ کوئی خیرات کی ہو گیا تو ہو گیا, نہ ہوا تو نہ ہوا. جب وہ آ جائے گا تو جن مخلوقات کے یقین اندر سے نکل جائے گا, اللہ جل جلالہ ان تمام مخلوقات کو مسخر کر کے, تابع کر کے قدموں میں ڈال دیں گے. اور اللہ حیات طیبہ نصیب فرما دیں گے, اللہ جنتی زندگی نصیب فرما دیں گے. تو میں بھی نیت کرتا ہوں, آپ بھی نیت کرو کہ یہ سیکھنا ہے. پاک ہم سب کو مفتی اذن صاحب دامت برکاتہم کے اس بیان پر عمل کرنے کی توفیق عطا فرمائے.